मोर जैसे यूट्यूबर करा मिले आहे संगवारी हो। अउ हाँ संगवारी हो, अगर आप तक तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरों परी, अउ मोर यूट्यूब परी सीजी ब्लॉग म आप मन के स्वागत हे, जोहार हे। तो संगवारी हो, मैं ह सुबह सुबह ले बनावत हव नाश्ता, जैसे कि आप मन देख सकत हव संगवारी हो। मैं ह ना एकरा पोहा ला धोवत हव संगवारी हो, अउ गैस चूल्हा म चढ़ा दिए हव कढ़ाई ला, जैसे कि आप मन देख सकत हव संगवारी हो। अउ हाँ संगवारी हो, परी सीजी ब्लॉग ला जिमन सब्सक्राइब नइ करे हो, त तिमन जाके सबसे पहली मोर ब्लॉग चैनल ला सब्सक्राइब, लाइक, शेयर, कमेंट करे ला झन भुलाहा संगवारी हो। तो चलो मोर ब्लॉग म अपन बने रहो। तो ये देखो संगवारी हो, फोरन ला मैं एसो डालत हो, काबर कि मैं बनाहूँ एसो पोहा, सुबह के नाश्ता संगवारी हो। अउ एकरा फल्ली, फिर एकरा आलू, जैसे कि आप मन देख सकत हो संगवारी हो। अउ संगवारी हो, आज तो बहुत ज़्यादा मात्रा म धूप हे, तो मैं ह धोने वाला हव। आलू अउ प्याज नहीं छोड़ना। संगवारी हो, नाश्ता बन के रेडी हो गे हे, अब हमन खाबो। ऐसे ही नाश्ता ला खाए जाथे, देखे बर थोड़ी बनाथे संगवारी हो। मैं नाश्ता लवनी अउ करीब बजे थे, 8-9 बजे थे संगवारी हो। कपड़ा वपड़ा सो के उठे तो कपड़ा वगैरह धोए, झाड़ू लगाए हो, नाश्ता खाऊँ, उसके बाद चलो मैं आपसे मिलती हूँ बाद में, है ना। तो संगवारी हो, बन गे हे देखो पोहा, अउ मैं नीचे ला डरे हो, अउ एला निकालने वाला हो प्लेट मन म कुछ इस तरह से। तो संगवारी हो, ये देखो मस्त प्याज ला डाल देथव। अउ मोरो माँ मरावी जी के भी ए ले जी और बच्चा तो और ये देखो हमर हो गे, रोबा निकाल दूँ। अच्छा, पानी बस नहीं निकाले है ना, तो जाके पानी लेके आ देथव। तहले संगवारी हो, निकाल तो डरे हन, निकाले के बाद पेट पूजा चलत हे संगवारी हो। अउ ये देखो मरावी जी तो कुछ देखत, तो ओखर साथ भी मैं देखे ला भिड़ गया संगवारी हो। खात खात देखबे ओखर मजा कुछ अउ रहिथे, लेकिन देखना नहीं चाहिए कहिथे संगवारी हो, लेकिन मैं देख देख के ही हमन खा लेथन। तब कैसे करबे संगवारी हो, चलो खा लेथन पोहा। अउ बने रहो मोर ब्लॉग म आप मन। तो संगवारी हो, शाम के समय हो चुकी है अउ मैं बर्तन वगैरह धो चुकी हो अउ संगवारी हो साथ म चाय पानी भी पी डले हो संगवारी हो। अउ चलो संगवारी हो, मैं ना आप मन से कोई इम्पोर्टेंट इंसान ला मिलात हो, जो कि मोर जैसे यूट्यूबर करा मिले आहे संगवारी हो। अउ हाँ संगवारी हो, अगर आप तक मन लाइक नहीं करे हो, सब्सक्राइब नहीं करे हो, शेयर नहीं करे हो, त कर लो संगवारी हो। अउ आप मन भी दिल थाम के बैठो संगवारी हो, कोई मोर से मिले ला आए हे। संगवारी हो, चलो तो मैं आप मन, अब बहुत दूर से मिले आए संगवारी हो, तो चलो मैं आप मन ला बतात हूँ कि कौन आए हे मोर से मिले ला। मैं आज बहुत खुश हूँ संगवारी हो, काबर कि मोर से कोई मिले ला आए हे। तो चलो संगवारी हो, मैं आप मन ला बतात हूँ। तो ये देखो संगवारी हो, मोर खासम खास हे डोरीमोन, मोर से मिले ला आए संगवारी हो बेचारा। देखो ओ पेटी दिखत नहीं, ये देखो संगवारी हो, ओहीच मेर बस रहिथे संगवारी हो बेचारा। आज कूद के अइसे, ए देखो मोर से मिले ला डोरीमोन हा। कोई तो मोर से मिले नहीं आए संगवारी हो, तभी ये डोरीमोन आए हे मोर से मिले ला संगवारी हो। तो आप मन ला कैसे लगिस संगवारी हो मोर दोस्त, मोर छोटा सा प्यारा सा दोस्त जो कि मोर से मिले आए हे। तो संगवारी हो, मैं बर्तन धो के देखे हूँ कि मरावी जी ह बेचारा ला नीचे कुदा दे रिहिस हे संगवारी हो। तो आप मन देख सकत हो, तो ये मोर से बहुत टाइम से मिलिस हे बेचारा ह, एती ओती करत रहो, आप मन देख सकत हो डोरीमोन ला। एला अच्छा से कर देथव। तो ये मोर से मिले आए हे संगवारी हो। चल तोला ऊपर टांगहूँ कहत, तो ये नहीं जाओ, नहीं जाओ, नहीं जाओ कहत संगवारी हो। कैसे पता है संगवारी हो, जब भी एला छुअत रहो तो ये गिर जात रहिस हे, जब भी मैं एला छुअत रहो तो ये गिर जात रहिस हे संगवारी हो। तो मोला समझ में आइस कि बेचारा जाए के मन नहीं है, तो एला मोर से रहे के मन है संगवारी हो। तो मैं सोचत हूँ आज एला मैं अपन ड्रेसिंग में रखूँ, काबर कि संगवारी हो बेचारा बार बार गिरत हे, ऊपर में नहीं जाओ, नहीं रहो कहत हे, तो मैं सोचे कि एला ड्रेसिंग में रखना चाहिए। कैसे डोरीमोन? ये देखो संगवारी हो, आप मन मिला मोर छोटे सा प्यारा सा डोरीमोन से। तो आप मन ला कैसे लगिस हे, जल्दी जल्दी कमेंट करके बताहा संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस हे मोर डोरीमोन। तो यही ह मोला मिले आए हे संगवारी हो, आप मन देख सकत हा। अउ तो कोई मोला मिले नहीं आए हे, तो डोरीमोन ही मिले आए हे। तो आप मन भी जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लो संगवारी हो, जी मन सब्सक्राइब नहीं करे हो तो। अउ ये दे देखो, डोरीमोन भी कहत हे सब्सक्राइब करो, सब्सक्राइब करो, सब्सक्राइब करो, सब्सक्राइब करो, सब्सक्राइब करो। अउ संगवारी हो, संझा के बेरा हो गे हे, चाय पानी तो हो चुके हे। अउ मैं सोचत हूँ कि कंघी वगैरह कर लेना चाहिए। एती बर तो संगवारी हो, आज धूप करे रहिस हे, धूप के बाद एती शाम के बदली करे रहिस संगवारी हो, करीब 3 बजे करिया घटा, अउ अभी करीब 4:30 बजे करीब पानी गिरिस हे, पानी गिर के छोड़ भी दिस, ओतका ले बर्तन वर्तन साफ सफाई भी हो गिस मोर। तो चलो संगवारी हो, हमन नेक्स्ट ब्लॉग में मिलबो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।